त ओ हंसिया ल कोन धर के आही? अरे माँ भुला गे, तैं नहीं धर सकत। सब चीज ला सिखोल लगथे तुमन ला। जा हंसिया ल धर के आ। आय, बइला ला तो पानी पिया डरे हंव, पैर ह बांचे हे। हाय, पैर ला मैं रात भर हटर हटर करके मिसे हंव। ए टूरा घर म खुसरे हे, एक कन आके पैर ला सकेल दंव, अइसे घलो नहीं कहत हे। अउ घर म वो ऑनलाइन इहे कर दे कहत हंव, टोकन कटा दे कहत हंव, उहू ल नहीं कटात हे। अउ घर म खुसरेच के खुसरे हे। ए का करही भगवान जाने, वो गेम ला खेलथे भगवान जाने रे दादा। एको कन तो थोड़कन मदद कर देतिस, डोकरा ढाकरा हो गे हों त। ए जाके कहन दे एला। अरे! तोर तो खाली रात अउ दिन खाली गेमेच, अउ कुछ तो आवय नहीं। मइके जाहूं, मइके जाहूं कि कब के हो गे, कहत कहत थक गे हंव तोला। आई ओती ओर बाबू, ओती ओर देखत हस, घर के काम ला करत, चल ना, हमन आ जातन एक कनी घूम के। का मइके जाए, अभी घर के काम होय नहीं हे, मइके जाहूं किथस। त एक दिन बर नहीं लेग सकस, कम से कम एक दिन बर लेग जा, मोर घुमा के लान दे का, तो रात दिन मोबाइलेच म गड़े रहिथस तैं हा। पहिली घर के काम ला होवन दे, तेकर बाद लेगहूं। अच्छा, तैं भारी करत हस ना। बाबू का कहिस तोला ऑनलाइन टोकन कटवा बर कहिस त काबर नहीं कटवास तैं हा? काटहूं तो का। कतका बेर काटबे त तोर खेलई से फुरसत मिलही तब तो काटबे। काटहूं त कहत हंव टोकन ला, नहीं काटहूं कहिथंव ना कहत हंव। त कतका बेर काटबे त? खेलत तो हस मोबाइल म गेम ला। जाथस कहीं काम म? अउ चल काम तभो नहीं जाथस। जा, लेगहूं त कहत हंव, पहिली घर के काम ला होवन दे बे। अच्छा, भारी करत हस नहीं तैं घर के काम ला। मोबाइल से फुरसत मिलही तब तो करबे तैं हा। घर के काम नहीं होय हे, मइके जाहूं, उहां जाहूं। त काबर नहीं जाबो त? बहुत कचर कचर करथस तैं। का कचर कचर करत हंव, ले त बता, मैं मारत हस मोर बिन जबरन के तैं हा। बाबू जेन किहिस तेन करबे जा। काबर मैं जाहूं त मोबाइल खेलबे, मैं डौकी जात हंव, काम करे जात हंव, डौका जात हंव, बैठबे आके, गेम खेलबे। टोकन काटहूं, गेम नहीं टोकन काटबे तैं हा। चल जा तैं खुद कर, अउ जाबो आज सांझ कन मइके हमर। आज नहीं जावन। काबर नहीं जाबे? घर के काम ला होवन दे, तेकर बाद जाबो। हाँ, त चल कर। जा, काटे का बंद तो मोबाइल तोर चक्कर म एती मोर बंदा ह मर गे। हाँ बाबू। कम से कम पैर ला सकेले आ सकत रहे तुमन। हाँ, हाँ। रात दिन मैं हटर हटर करत हंव, कल हटर हटर करे हंव, त कम से कम पैर ला तो सकेले आ सकत रहे। अउ टोकन ऑनलाइन के कटाय हे? काटहूं ए दे। कहत हंव बाबू, एला काट दे कि तो गेम खेलत हे, जा ओती बर कर बाबू संग करे ला। जब देख मोबाइल म लगे रहिथव तुमन दोनों के दोनों। गेम नहीं खेलत हंव बाबू, ए दे काटनेच वाला रहेंव तोर टोकन ला। काटनेच वाला रहे। थोड़ा सियान समरथ हो गे हंव, थोड़कन ध्यान तो दे कर रे। हाँ, हाँ, चल। हटर हटर करत हंव रात दिन। कब के कहत हंव बाबू, एला जा, जा कहिके, जाबेच नहीं कर, मोबाइलेच म घुसरे, देख ना, गेम ला खेलत हवय। चला बे, ओती काम ला करहा। अउ तैं हा, ए दे, रात दिन मइके जवई, चल ना मइके लेग दे। कहाँ मइके जाही, हे काम बूता हे। उही तो कहत रहेंव बाबू। कहत हे। चल बे, तहूं मोबाइल म लगे रहिथस दिन भर। हाँ, हाँ, ले नहीं खेलंव। थोड़कन ओती करबे। हाँ। हाँ, करत हे। चला। चल। रुक ना बाबू, थोकन आत हंव मैं, कपड़ा चेंज करके आत हंव। एक रापड़ पड़ही त गाढ़ा लील लड़बे बे। चल बे, रोज के रोज ओइचे बहाना। एम का हो गे हे एमा? ए, कपड़ा ल उतारतेंव कहत तोर बहाना हे, चल। ले चल। मस्ती छा हे तोला। उठा ले रे बाबा, उठा ले। जा, ओ दे कलारी हे। हाँ। अरे, चप्पल ल तो निकाल ले रे। अरे, भोरहा हो गे बाबू। चल जा। अरे, तैं कहाँ जात हस ओ? त हाथ म सकेल ना, धान एती तेती परे नहीं दिखत हे, ओकर पीछू पीछू जावत हे। फटाफट करा। हाँ। एक एक झन ला सिखाय लगथे इमन ला। साले ला। ए दे। ए दे। मोर से नहीं बनत बाबू, मैं कैसे करंव? का नहीं बनत हे तोर तीर ओ? नहीं आवत हे दे। तभे कहेंव रे, लव मैरिज मत कर कहिके। लव मैरिज कर डारे हस। देखत हस? का हो गे गा? नहीं बनत हे, नहीं बनत हे कहत हस। काम बुता वाला बने खोजबे कहे रहेंव। वो सोझा हे, वो हंसिया ल कोन धर के आही? अरे माँ भुला गे, तैं नहीं धर सकत। सब चीज ला सिखोल लगथे तुमन ला। जा हंसिया ल धर के आ। अरे, अबे हंसिया मैं लुही बे। अरे त हाथ में उठाही हो, सकेलही। त पैरा ला लोहरी नहीं का? पैरा कैसे हे करही रे, जोजवा हच का? ये जा टोकन ला कटवाव। तहीं ह तो बाबू, ए देती बर नान दे, दे पैर ला निकाल कहिके। अरे जा जल्दी जा, टाइम हो जाही फेर। त अभी अब कतका दिन काटहूं अब? त तोला सुब्बे ले कहे रहेंव, तैं नहीं हे कर सके हस। 9:30 बज गे, सब अपन अपन ले हाँ हाँ करत हवय मन ह। ओ दे। तो कल के नी चेता रहे हो रे। ले बाबू, मैं कल सुबह कन काट दूं। कल सुबह के फेर तैं कल सुबह, कल सुबह। कब के हो गे उसने कहा? एक हफ्ता हो गे इहाँ। सुबह ल काट दूं बाबू। सुबह ल काट देबे। तुंहर तीर लगना बेकार हे। सुन तो वो। का हो गे? जा न पानी लेके आबे। तोला एतके कन म प्यास लग गे बे। अरे बाबू। कहाँ जाबे, वो काम ला कर। त इही पानी मांगथे बाबू, देख ना, पानी लान, पानी लान। एक कन म चुटुर चुटुर तुमन हा। गला सुखा गे बाबू। एक कन म तोला गला सुखाए लगिस। मैं दिन रात करत हों हटर हटर ता। चुपचाप कर। तहूँ करो। खेलबो का, दिन भर काम करत हे। आ, आ, जल्दी आ। हाय, कम से कम मोर बात ल मानिस हे टूरी टूरा, कम से कम बहू हे, वो हे, त थोड़ा हेल्प हो जाथे, बने करथे, बात ल मानथे त टूरा ह, कम से कम इनकार नहीं करे हे आज तक, नहीं बने हवय टूरा ह। टूरा कहाँ गे? ए, फगवा? अरे फगवा कहाँ गे हो? नहीं जाना बाबू, कति गे। अरे टूरा फेर हे त कति गे रे? का हो गया बे? अबे का ते दिन भर डौकी मन से काम करत रहिथस बे? डौकी के गुलाम हो गे दिन, एकदम तहे समझ नहीं आवे तोर काम ह। अरे मरद बने कर मरद, कतका फ्री फायर अंदर में घुसर घुसर के मार। का काम करत रहिथस? देख मोला देख, दिन भर घूमथंव, फ्री फायर खेलथंव। हैं? अइसने रहे कर, काम बूता कुछ नहीं करना, ठसन से पेट भर खाना है, का टेंशन में? मैं जानथंव कि मोर बाबू ला। तोर डोकरा कचर्रा हे बे। ते फालतू बात मत करे कर। रुक, मोला ना बाबू किहिस हे टोकन ला काट दे कहिके। फेर वही फ्री फायर खेलबो। ओ टोकन ह त आज नहीं त कल कट जाही यार। फालतू टेंशन का लेथस? अरे सरकार अपने टेंशन मत ले, मैं कटवा दहां। फेर बाबू तन मोर बर फेर गुस्सा जही। काबर गुस्साही? मैं थंव ना, मैं तो टोकन ला कटवा दहां। फालतू टेंशन मत ले, फ्री फायर खेल। चल तो ज्वाइन कर। हाँ। देख तो यार, रिक्वेस्ट भेजंव, देख। हाँ, हाँ। एक्सेप्ट करना जी। अच्छा, ये बे! का बाबू? का करत हस तैं? तोरे टोकन ला काटत रहेंव बाबू। टोकन काटे के हे? नहीं, ये अपन घर के टोकन ला काट रहिस मैं, अपन, हमर यहाँ के ला। कैसे बे? अगा मैं हा केहेंव गा, ये तो काट रे, जल्दी कर, नहीं तो बाबू गाड़ी लेके। मैं केहेंव कका, गऊ कहा तो कान चिपत हंव, केहेंव एला काट रे, नहीं बाबू गाड़ी की तोर की के। का गेम खेलई हे तुंहर? हम ये खेलत गा, हम तो टोकन काटत रहेन गा। एला कै घा होगे कहा, तुंहरे बर कमात हंव रे मैं हा। अउ तोला कैसे बे? काम बूता नहीं हे तोला? अगा मैं केहेंव ते मत आ रे, जा काम बूता ल कर, टोकन ला काट के तोर बाबू गारी दिही कि केहेंव। अबे! हम जबरन के कहिथा जाओ, उतनी बोलते हैं। तोरे लइका आथे हमर पीछू पीछू। तोर समझदारी नहीं हे बे, ओखर जमीन जायदाद हेवय, लेकिन तोर का हे? कमाथन त खाथन, जानत हस है ना? हाँ। हटर इठर मैं रात दिन तुंहर बर कमात हंव, त एक कन तो कर सकत हव बेटा, मारत पीटत हंव का तुमन ला? हैं? ले चल। तुमन खुश रहिहा त महूं खुश रहिहां ना, जानत हस नहीं? हाँ। तुमन फ्री फायर ओला खेलत हव, चल। ले। ले करत हस। अउ टोकन ला कल याद से कटा देबे। हाँ, हाँ। हाँ, नहीं तो एक्के लाठी परही। काट दूं बाबू। हाँ। साले। उखर बात म मत आय कर बेटा, उमन का हे, ओखर दाई ददा थोड़ा नौकरी वाला हे ना। अउ हमन का हे, खेती किसानी वाला हन, हाँ। त हमन कमाबो त तो खाबो ना। हाँ। त उमन तो बइठे बइठे खा सकत हे, नहीं कमाही तभो। त ओही ला सोचे गा, समझ गेस? ले बाबू, हाँ समझ गेंव मैं, ले अब घर के सब काम ला करहूँ। हाँ, वही कहत हंव बाबू, ठीक हे? हाँ। चल ले बेटा, कर। हाँ। धन हो गयो छत्तीसगढ़ मा पाके जनम रे, इहाँ के माटी मा सोना उपजे रे, कहिथे धान। ला रे, ला रे। ले, एती ला। एती ले, एती, एती कर। हाँ। सकला गे। देखे लास्ट बेटा, बचे सब तुहरे बर रे। हाँ। का कर ले, कुछ लहा कहत रहे ना, अब ले लेबे, है ना? हाँ। बहू बर लेहा कहत रहे ना? हाँ, हाँ। अब ले लेबे, ठीक है? हाँ। धान सकला, काखर बहू तुहरेच बर होत है ना? हाँ। है ना? तो वही ला कहत रहे बेटा, हाँ, ठीक है? हाँ। ले चल। हाँ। अब सब काम हो जाही, मंडी बस काम बाकी। बाबू, हैं? ये पानी। हाँ बेटी, हाँ। ये चाउर रखा था। हाँ, ले न, ठीक है बेटी, हाँ। बाबू, मैं कोठार के ना धान वाला पूरा बटोर डारे हंव। हाँ, हाँ। एक नंबर, बढ़िया करे बेटी, हाँ। अउ बाबू, तैं नहा खोर के आ जा, मैं खाना बनात हंव, तो रात ले बन भी जाही। हाँ, ये दे आत हंव ना, मैं गली के तिल तहर फेर आना, हाँ, हूँ, हाँ। मैं फेर आत हंव, ठीक है? हाँ, ठीक। हाँ। बाबू। हाँ, हाँ बेटा। त टोकन ह कट गे कल सुबह कन के। हाँ, जाय लगही का बेटा? नहीं जाय लगय बाबू, तैं मत जाबे, मैं ह पूरा मन लेके चल दूहूँ। तो बहू ह कहत रहिसे कि मइके चल देते हैं, अइसे कहिके, त 2-4 दिन बर ना तुमन घूमे ल चल दहा, धान ह हे हो जाही त अब सकला के सब गे, है ना? हाँ, हाँ। त 2-4 दिन बाद मइके घलो घूमे चल दहा, बहुओ खुश हो जाही, तहूँ खुश हो जाही, है ना? हाँ। ठीक है बेटा? हाँ। अब तुम्हरे बर तो करत हों नहीं। हाँ। हाँ, ठीक है बेटा? हाँ। हाँ, ले ठीक। मैं आत हँव एक ठन गली कती ले, है ना? हाँ। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, देखे हो कि मिलजुल के करबे तभे होथे काम ह। अरे हमर बड़े बेटा हे, बड़े चाहे छोटे रहे, एक एक झन हो। त संगवारी हो, जब तक मिलजुल के अउ जिम्मेदारी से नहीं करबे, तब तक तो कुछ काम ह नहीं होय। अउ जिम्मेदारी से करबे तभे होथे काम ह। जैसे कि मोर बेटा करिस हे, पहली अलार रहिस हे, जैसे भी रहिस हे, लेकिन मोर बेटा करिस हे, अच्छा करिस हे। त जैसे ना करिस हे, अब बाकी ला बताही हमर घलवा भैया, बता भैया। संगवारी हो, अब कैसे बताऊं मैं? संगवारी हो, बात ये है कि घर के काम बहुत जरूरी है। घर के काम ला हम नहीं करबो तो कौन करही? माता पिता हमला शिक्षा देथे, लेकिन हमन गलत रास्ता में ना कैसे भटक जथन, जानबूझ के भटक जथन। अउ फालतू चीज में, संगी संगवारी में सब घूमना फिरना, दारू पीना, गांजा पीना, आजकल के युवा वर्ग हम जरूरत से ज्यादा देखत हन कि कोई मेर बीड़ी पियत हे, सिगरेट पियत हे, दारू पियत हे, लड़ाई झगड़ा करत हे। एकर से घर के माहौल तो बिगड़थे ही, समाज के भी माहौल बिगड़थे। अउ सबसे बड़ी बात ये फ्री फायर, ये कानीपुर फ्री फायर है भाई, दिन भर करो पड़े, अरे मार, मार दे, ये सब बहुत बेकार है, आदमी पागल हो जाही। अउ सबसे पहली बात ये है कि माता पिता के आशीर्वाद से हमला जीवन प्रदान मिले है, ये जीवन ला कभी मत भूलो अउ फिर सही उपयोग करो। त घर के काम काज सर्वप्रथम है अउ खेती किसानी ला कमावा। त मैं अतके कहना चाहत हूँ। जय जोहार संगवारी, जय छत्तीसगढ़।